असलुम दोस्तों तकरार ड्रामे नेक्स्ट एपिसोड जी जबरदस्त अपडेट ए काफ़ी सार्यू ई शेयर भी कदी इधाइंदी तो बख्त आखिर चाहे छो भावल खां सही अपडेट तवे नाव पे वीडियो के आखिर तक दिखोद उदासी टीवी यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब पेज के भी फॉलो लाइक इन वीडियो के शेयर जरूर क दोस्तो मां कल्ह खां टियों ॾींहं खां वठी इहो ॿुधायां पियो त जॾहिं हाकिम ख़ान ईंदो हाकिम ख़ान नालो तव्हांखे हाणे ख़बर चुकी उर्ों भावल से मिलो तेरे बुदा तु ठो भावल से मिलो लेकिन उन रिश्तों चाचा आरोस हाँ इो मिल इन की कहानी तेरह वाजे कर बुदायु दोस्तों भावल को बख्त मिले है। जी जी से भक्त मिलो आ इो नवाब खान के चवण त अंदरूनी मुलाकात कराए उ मोके छद रात के अंधेरे में जो को ऐसे न भक्त के भक्त के पूरे पैसों से खरीद किया नवाब खानी के इो अई तू चाचे से ठाकर ऐं जेको आहे अहिड़ी त बार मूसा ऐं भावल जे विच में जीअं जहिड़ो थिए ऐं इहे अलॻि थियनि छाजे मूसा ऐं भावल खे सजावल ख़ान सॉरी नवाब ख़ान अलॻि न करे सघियो उन वटि इहो ई हथियारु हुयो इहो ई माण्हू हुयो जेको इन्हीअ दोस्तनि जे अंदरि रही करे इन्हनि खे फिटाईंदो इन्हनि ऐं जेको आहे इहो वक़्तु इहो कमु करे ॼाणे थो इहो कमु भक्तु ज़रूरु कंदो ऐं भावाल खां हेठियूं मथां ॻाल्हियूं करे माफ़ी वठी करे खास करे हू राणी ते भी बुरी नज़र विझंदो उन सां शादी करण जी कोशिशि कंदो जीअं मीर बि कावड़ करे ऐं कोशिशि इहो ई कंदो त भाउल ठाहे करे भाउल खां इहो रिश्तो घुरियां ऐं वरी मूंसां की हिननि खे पाण में विड़ायानि काफ़ी सारियूं ॻाल्हियूं भक्त जे दिलि में नवाब ख़ान भरे छॾियूं आहिनि हाणे उहो भक्त पूरियूं कंदो पंहिंजूं ॻाल्हियूं ऐं इन्हनि खे विड़ाइण जी पूरी कोशिशि कंदो जेका बि अपडेट ईंदी वेंदी तव्हां थी पुॼाईंदा वेंदासीं दोस्तो असांखे ॾींदा इजाज़त ख़ुदा